Audio Jungle. Audio Jungle. दन विसर पडेवाळो छ, विसर। दुःखेरो विसरच पडेन चाय। जते ताणी दुःखेरो विसर पडेनी, वते ताणी सुखेर वाटे चालून आपण जावानी। करताणी संत को, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. वा। शेवटेरो दन म्हणजे कुणसो भा? वरण, भात, बुंदी, पोळी, ई कोनी। हा, हा। नित्य नेम देवा दरबारी, कोनी चुकी निवद भाकरी। वा। जो नित्य नेम भगवंतेर नामे माई रच, वोन सकळ सिद्ध पावच। जव हे सकळ सिद्ध आहे हात चालवया पाय, तव तू आपले स्वाहित पाय तीर्थयात्रा जाय चुकू नको। वा, वा, वा। याडी बापेन लोक संत माने, याडी बाप वळण लगाय, पडले वळण इंद्रिया सकळ। प्रत्येक इंद्रियेन, हाते पगेन, जिभेन, कानेन से याडी बाप वळण लगाय। करन संत को, माय बाप हमारे संत न कृपावंत। याडीन बाप सेती मोठे देव छ। महाराज को, 33 कोटी देवेन मत मानो, पण आप केरी केरी विश्वास मसो बाप छ, केरी केरी विश्वास पैंगार पेरे छ। वा, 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 वा। केरी केरी विश्वास सैलानी छ। हा, वा। केरी केरी विश्वास देवी पर छ। शाबास। बकरा काटे सवाई पायेनी। हाई, वा, श्रद्धा छ, हाई विश्वास छ। विश्वासकं फलदायकम। शाबास। तो विश्वास वसो तम करियो तो माई फळ छ। वा। करतानी जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया, तार सामू एक आत्मा आयो छ, वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस। अन तम हम जे छा वो गवादार बणन आये छा। तम हम सेवेन सेवाभाया याडी मर्यामा कन विनंती करेवाळ छा की याडी मर्यामा, तारे सामू आयो जे आत्मा छ, हाऊ आत्मा कतराक आत्मान पाणी पराय छ। हाऊ आत्मा कतराक आत्मान बाटी खरान ताणी ओर आत्मा शांत किदो छ। शाबास। हाऊ आत्मा केती केती मीठो बोलो छ। वा, वा, वा। अन, वा, वो आत्मा कंती न कळत काहीतरी चुके वेगी विय। जरूर है। तो क्षमा कर सेवाभाया, हम से गवादार बणन आये छा। हा, बनी। ये आत्मान तार पगे कन ल, तार पदरेम ल, तार खोळेम ल। वा। करताणी सतनामेर माई आबे ताणी भजन हुयो। अब शेवटेर फक्त 10-20 मिनिट भजन बोल्यावाळो छूं, कार्यक्रमेन पूर्ण विराम करेवाळो छूं, कारण आगलो कार्यक्रम अटेंड करेर छ, से लोकून आशा रच। करताणी छोटेसे तमार सारी नगरीवाळे पंचक्रोशी माईती आये लहान थोर मंडळी, प्रमुख पावणे मंडळी, याडी भेन इंदूर सेरो आशीर्वाद पाठीशी लेनताणी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बार बार करू छू या अरज सेवा रे भाया, तारी गरज। बार बार करू छू या अरज सेवा रे भाया, मरत तारी गरज। बार बार करू छू या अरज सेवा रे भाया, मरत तारी गरज। बार बार करू छू या अरज सेवा रे भाया, मरत तारी गरज। बार बार करू छू या अरज सेवा रे भाया, मरत तारी गरज। फेर बार करू छू या अरज सेवा रे भाया, मरत तारी गरज। हे प्रभु सेवा भाया जलमेन आजो, आत जलमेन आजो। हे प्रभु निंदेन जगाजो, हरी निंदेन जगाजो। वा, वा। कोना कोना माई जोरा वाजो वारे भाया, मन तारी गरज। बारे बारे करू तुया अरज, वारी भाया मन तारी गरज। बारे बारे करू तुया अरज, वारी भाया मन तारी गरज। अरे भाई बोला। केरो ज्ञानेश्वर प्रभु। वा, वा। सावळी गामे वाळो। बोला, बोला। काय न करे प्रभु। हा। हे पुरा दे सगळो। वा, वा। केरो ज्ञानेश्वर प्रभु। शाबास। सावळी गामे वाळो। वा, वा। हे काय न करे न प्रभु। वा, वा। हे पुरा दे सगळो। बोला। कोना कोना माई ले। बारे बारे करू तुया अरज, वारी भाया मन तारी गरज। बारे बारे करू तुया अरज, वारी भाया मन तारी गरज। बारे बारे करू तुया अरज, वारे भाया मन तारी गरज। वा, वा। बारे बारे करू तुया अरज, वारे भाया मन तारी गरज। बारे बारे करू तुया अरज, वारी भाया मन तारी गरज। बारे बारे करू तुया अरज, वारी भाया मन तारी गरज। आओ हो, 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 बोलो सेवालाल महाराज की जय। आजो, आजो, माया पोरादी, आजो रे। अरे तू कारी कनेरी चला रे। ओ भाया। सेवा भाया को। वजावूं एक तारी। वा, वा, वा। वजावा एक तारी सेवा भाया। हा। एक तारी म्हणजे काय? काय रे? एक तारी वीणा म्हणजे काय? वा, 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 वा। पाच तत्वी वीणा, हा, हा। सद्गुरु बिना वाजेना। शाबास। एक तारी। वा। अनु हात वाजती टाळ। शाबास रे। अनु हातेर वाजा जर शिकाय हिये, हा, हा। तो मारो सेवा भाया शिकाय, सेवा भाया। शिकाय। करण भजन कच, करण भजन। फेर याडीरो करा जादू देरो पराणी रे। ए बोल बोल। वा कोनी जीवारे बहारे। फेर याडीरो करा जादू देरो। फेर याडीरो करा जादू देरो पराणी रे। फेर याडीरो कर्ज दुधेरो पराणी रे। वा। व कोनी जीवणे भाणी, व कोनी जीवणे हाणी। याडी बापेर सल्ला लो, याडी बापेर विचार लो, याडी बापेरे बचनेम चालो, याडी बाप किय जको वात फक्त पाळो। शाबास। ओर लार लक्ष्मी, ओर लार लक्ष्मी। फेर याडीरो कर्ज दुधेरो पराणी रे। वा। व कोनी जीवणे भाणी, व कोनी जीवणे हाणी। फेर याडीरो कर्ज दुधेरो पराणी रे। कोनी जीवणे भाणी रे। याडीरो कर्ज दुधेरो पराणी रे। कोनी जीवणे भाणी रे। याडी बापेरे भजनेन पहाडो। अरे भाई। पहाडो। बोल, बोल। सदारिया बरा छेंडी वाळो। बोल, बोल। छेंडी वाळो। वा, वा। कमाया करलो करणी पराई। होतानी निर्मळ। रकाडी हमेन। अरे भाई। रकाडी हमेन। बोला, बोला। पाटी करा तू थोडी आलाई पराली रे। करा जा। झोळी माई बला तू कर मेलो घाण। शाबास। कर मेलो घाण। आहा। धोतानी निर्मळ रकाडी रतोन। वा। रकाडी रतोन। शाबास रे। बाटी कर तू हलाईच झोळी पराणी रे। वा, कोनी जीवाळे माणी रे। अशी याडी बापेरो करो विचार। अरे। जीवन भवसागर तरे। बोला, बोला, बोला। भवसागर तरे। ए भाई। ओ करणी ती तम बता जाओ पराणी रे। ओ करा जा। पराणी रे। गणपत भिया चव्हाण, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। कोनी आजी याडी काई काई किदी? आकी माई गीड तारे बाद बाद भरो। वा वा। बाद बाद भरो। अरे पटे। नाके माते मरेरो चालत धारो। वा वा। चालत धारो। बोला, बोला। कोण पादराले तारी पूजी का बराणी रे। बोले जीवाले बराणी। हरी रो करा जा तू देव बराणी रे। बोले जीवाले बराणी। पितांबर छ, हा। लुगडा छ, वसोज पदर पकडी अन छोरार मुंडो लुई र, अन पटकेसी तोन चुमी र, वा। अन वो याडीरो फेड कर्ज दुधेरो पराणी रे। हा। वकोनी जीवणे म्हाणी, वकोनी जीवणे म्हाणी। कवडा दुःख छ महाराज, कवडा। वा, वा, वा। कवडा दुःख छ। वा। दादी रे जाव छ। हाव नी। एक पोतो चले जाव छ हमार सुनील भ्यार भाई। शाबास। अहो। वा। दुःख। हवे। अरे सुख तो। हा, हा। सुख पाहावे जवा एवढे। वा। दुःख पाहावे ते पर्वता एवढे। शाबास। पण वो हमार भाईरी इच्छा पूर्ण करे सारू। जरूर। हमार सुनील भिया। हा, हा। वो भाईरे बाल बचान शाळा शिकाव छ। वा। येन कच भाई। वा, वा, वा। वो भाईरे बाल बचान परखो मानेनी। हा, हा। येन कच भाई। वा। हमार भाई। हे। निवळ कसाई। सजन कसाई। अबेर। निवळ कसाई। अबेर भाई। हम दरा दिने भुरिया। हावनी। घालली दी नाकेम भुरिया। वा, वा। हातेम लेलदी झोरिया मा। हा, हा। निंदाणी दुसरेरो धुरिया मा। वा। हम कत सखेती मरिया मा। हा, हा। हमारी 1 एकर खेत पडीत रिय। शाबास। तरी हम धुरियाप जोर काढिया। तरी हम वा, वा। धुरियाप जोर काढिया। चालू विषय, शंकर कानू राठोड इंदूर समिती 100 रुपया, गोदावरी शंकर राठोड इंदूर समिती 100 रुपया, सुनीता वसुदेव राठोड इंदूर समिती सुद्धा 100 रुपया देमाय। धन्यवाद, धन्यवाद। येती ओळखो। हवे। काया नगरे मा जोगी आयो भाई रे, वना दिटो काई रे। ओय। कोना देखतानी हारा दे मा गोगो काई रे। काया नगरे मा जोगी आयो भाई रे, वना दिटो। रे, वा। ओन देखो काई रे। वा। ओन देखताणी हरदेम गोको काई, गोको। काई। काया नगरे मा जोगी आयो भाई रे, ओन देखो काई रे। देखताणी हरदेम गोको काई रे। काया नगरे मा जोगी आयो भाई रे, ओन देखो काई रे। देखताणी हरदेम गोको काई रे। याडीरो लोई ना, बापेरो हाडका। बोल, बोल। बापेरो हाडका। अरे भाई। कटी माटीरो बणायो मडका। वा भाई। बणायो मडका। बोला, बोला। असे तराती अमरुत पिदो काई रे, ओन देखो काई रे। अरे मा जोगी। आयो भाई रे, ओन देखो काई रे। देखताणी हरदेम गोको काई रे। के? वा। बंजारा संस्कृती। हावा। बंजारा आयो कतेती। शाबास। वर्र वर्र कोनी। हा, हा। पर्र पर्र। वा। वर्र वर्र कोनी। वरे पर्र पर्र। हावा। पर्र कता। हा। हा। वा, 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 वा। अफगाण छोड़े हम आए राजस्थान। हिंदुस्तान। वेगो हिंदुस्तान। अफगाण छोड़े हम आए राजस्थान रे। हिंदुस्तान। यूरोप खांडे मा गोरमाटी मारो। अरे भाई। पाकिस्तान तांडो मांडो वेरो। बोला, बोला, बोला। हम अफगाण छोड़तानी आए राजस्थान रे। वेगो हिंदुस्तान। वेगो हिंदुस्तान। चीन देशेन गोरमाटी, वा। जर्मनीम गोरमाटी, हा, वा। अमेरिकाम गोरमाटी, शाबास। पाकिस्तानेम गोरमाटी, हा, हा। अन गोरमाटी। वा, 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 वा। वतेती युद्ध व्हियो। वा। पेलो युद्ध व्हियो करा? हा। भारतेर माई पेलो युद्ध व्हियो करा? वा। करा? हा। इतिहास, इतिहास। हा बा। इतिहास वा। माई छ। जरूर है। रातेन एक भजन बोलो। काई? लखे वाळो गमागो हीरा। करन कोनी लाभो धुरा। हमारो धुरा जनज लाभ जावो, पण हमार धुरार माई लेखन करेवाळो कोई कोनी र। हा, हा। बंजारा भास्कर किताब वाचो। वा। अन बंजारा भास्करेम साबत हियो। हा, हा। अरे गोरमाटीरी वाते हमनेन सिकेन मळी। शाबास रे। दन छोरी दवाळीर दन की। हा। बाळ बाळो दिवलो दिटी नणदबाई। वा। मारो पतिया कब आवेगो। शाबास। ढाकणी लीधी हातेर माई। हावनी। गोरमाटी रीत रिवाज। वा, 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 वा। गोरमाटी रीत रिवाज। जरूर। जन रातेन म को पृथ्वीराज चव्हाण। हा, हा। ओर डोळा काढ नाके। वा। अन मार नाके जन युद्ध सैन्येर माई युद्ध व्हियो। हा, वा। ऊज विषय डबल घोटघाट छ। वा। शून्यन घोटूच करो। हा। वर्रेज माई मरू करो। वा। शून्यच घोटू करो। हा। वन हेट किर्रच मत काढो। वा। शून्येर एक बनावच मत। वा, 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 वा। जागेर माकी जागेम। हावनी। शेंबड्याम गुंडाळी जको माकी शेंबड्याम। हा वा। कतरा कू। हा। विषय तो त्यांचा झाला नारायण। वा, वा, वा। विषय तो त्यांचा झाला नारायण। झाला नारायण। शाबास। कारण काई रे? भजन को। काई? गोरमाटी तारो इतिहास हा, हा। जुनो छ। वा, वा, वा। पण लखोच कुण? हा। पृथ्वीराज चव्हाणे सारू। वा। आल्हा उदलेन पाळन पोसो, पाळन पोषण कीधो परमल राजा। वा। अन परमल राजा को काई रे? की मारे भाईउन जे मारे छ, वा, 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 वा। उंदुन वीर बनायर छ। हा, वा। कुण मारो? देखनी। घुपती घाला घालो कोनी गोरमाटी? हावनी। कतरा उदाहरण दू। हा। अन महाराज के लागो, गुप्ती घाला घालो कोनी गोरमाटी, छातीन छाती दीनो। वा, वा, वा। अरे वेंडो सेवा भाया वर को। हा। ए गोरमाटी जो करिय मन छाती। वा। वोनज रियू के लागो मसाती। शाबास। अन गुप्ती घालेवाळो गोरमाटी, गोरमाटी छ। हावनी। कुण घालो? देखनी। करी हो राजा घाई घाई घाल घालो। सुते आले रे आणि देव काय सुते। बोले लाग भेनावल बोले लाग। बाई, तार सारू काई लागत छ? शाबास। जन भेन के लाग। वा। वीरेला ना वीरा। हा, हा। मन नवरत्नेर हार लागत छ। शाबास रे। अन नवरत्नेर हार कत मळच? हा बे। वो मोबा गडे राजा दशरथ बसरथेर घर। शाबास। एक दिवला याडी छ। हा। अन वो दिवला याडी रे गळेम नवरत्नेर हार छ। वा। हाव मन लाये छ, ई खबर कुण को? देखनी। महेल मामा। वा। मामा तो घणे कामा मोठे मोठे कर रे। हा बनी। महाभारतेम कंस मामा। वा। रामायणे मारीच मामा। हा। आल्हा खंडे महेल मामा। वा, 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 वा। हमारो मधुकर मामा। हा। जी। काई एंट्री नाकेच काई कबड्डी? काई टच करेच काई कबड्डी? हॅलो। इतिहास। वा। इतिहास। हा, हा। जना। काई? सुते अरे अरे आणि देमा सुते। धुवाडी कीदो नगरीम धुवाडी। दिवला मातार गळेर माई नवरत्नेर हार जर मळती हुई। वा। करिया राजा आज जादूर कांडी चलायो। हा बनी। पूरी नगरीम धुवाडी करनाको। जरूर। एकेमेकेर चेहरा दिसारे कोनी। हा, हा। जन दसरात बसरात महलेम सुते। वा, वा, वा। दिवला मातार गळेर माई नवरत्नेर हार छ। हा, वा। करिया राजा दशरथ बसरथेर मुंडी काट लीदो। वा। अन दिवला मातार महलेम पुजगो। शाबास। हार काढ। हा बनी। मार भेनेर मनोकामना मन पूर्ण करेर छ। शाबास। हाई नवरत्नेर हार तार गळेम छ। हा, हा। आणि मार भेनेन लागच। वा। आणि मार भेनेर मनोकामना मन पूर्ण करेर छ। शाबास रे। ऊ भाई। हा बनी। आजेर भाई। हमार भेनेन वळख रे कोनी। हा, हा। आजेर भाई। वा, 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 वा। हमार भेनेन पूछ रे कोनी। कोनी। आजेर भाई। शाबास। हमार भेनेन सन तेवारेन लारे कोनी। हा, हा। जूतू करन लावछ। वा। डोकरी आप जाऊं पत जाऊं करछ। वा, वा, वा। जो रे बेटा। जो। एक डाव बाईन लिया। हा। आंगेर दवाळीन रुचू न रुचू। शाबास। हमारो भाई भेनेन लियावछ। हा बनी। चार पाच बाल बच्चा भेनेर सोबत आवछ। हा, हा। हमार भोजाई वो भेनेन बोलेनी। हा, हा। हमार भोजाईर मुंडे जस काई सात आठ ताटिया काट मेले गच मुंडो फुला। हा। बोल नी, काई हेगो? हा, हा। तोन कळो कोनी वेंडी, ई जर भाई र। वा, वा, वा। तो 5 एकरेर पट्टा चिरन लेवाळो र। हा बनी। पण हमार भेनेन वो बोलेनी। कोनी र। जन जातू जातू भेनेन दम निकळेनी। हा वा। जन भोजाईर गळेम पडिया। शाबास। जन हमार भेन किया। काई रे? ए भावे जो। जन भोजाई किया। भोजाई किया। हा। तम आई जको आई सवारती मत आवे जो। वा। आजी भेनेन दम कोनी निकळ। हा बनी। ए भावे जो। वा। तम आई तो आई, तमार चार पाच बाल बच्चा मत लावे जो। हा, हा। आजी भेनेन दम कोनी निकळ। हा बा। आजी भेनेर गळेम पडिय। वा, वा, वा। जन भेन किय भावे जो। वा, वा, वा। जन भोजाई किय सिळी पाती खावे जो। वा। माईर वाटेती जावे जो। हा, हा। पुन्हा फेरन होटो मत आवे। तारो सत्यानाश व। वा। तोन कळेनी। हा, हा। हाव तार नणद छ। हाव नी। अन नणदेन कसो रकाणू। शाबास रे। कारण काई? वो करिया राजा। हा बा। वो भेने सारू मुंडी काट नाको महाराज। वा। जन लेख लको आला खंड उदल काथार माई। हाव नी। टंगी खोपडिया बापच्या चाकी, मांडवगड ढाल की तलवार। कहाँ है आल्हा, कहाँ है उदल, देवा करे पुकार पुकार। खोपडी वा। मांडवगडेर माई टंगी छ। हा। एवढी जागा छेनी मंडपेमा, एवढी आवडी। टंगी छ। वा, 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 वा। आणि कोण जितन ला सारू उदल गोच, उदल। गोच। काय? पण चंदेल राजा, महेल राजा, हा, हा। वो नगरीम के मेलो छ। वा, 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 वा। के छोरी सोबत युद्ध करिय। वा। हाव मुंडी जितन ले जाय, मुंडी जितन ले जाय। ढाल, तलवार, पट्टा शिकायवाळ छोरी, हमार रणेर माई, रणे माई उतरेवाळ छोरी। वा। उदले सोबत युद्ध किदी महाराज। रे, रे। पण उदलेन याडीर केणो वेतो बेटा। काई? शेर सोबत बातू पडे। हा, हा। पण बाई सोबत बातू मत पडेस, बाई सोबत बातू मत पडेस। बचन पाडरे हम भजनिया। हा। ई कच ए भारती। वा। तोन देखू माहिती। वा। आणि याडीरो बचन उदल पाळो। वा, वा, आणि, वा। याडीर बचन उदल पाळो। मारी याडी कीच बाई सोबत झगडो कोनी करू। हा, बरं। मारी याडी कीच बाई सोबत हात सलामी कोनी करू। वा। मारी याडी जबान म पाळ्यू। तरी उदल जावच, छोरी घेर घेरन मारच, पण उदल हात वटाईनी, वोन कच भाई। वा। वोन कच लोई। हा। आणि वोन कच रळ। शाबास। करन। काई रे? रणे माई रे ढाके लोई बाळा जारा रे, लोई जारा रे। रे ढाके लोई बाळा जारा रे। सारी देशे माई रेल नाके लोई बळ जारा रे, आपणो विचार का छे? वा, वा, वा। अरे आपणो विचार वेवाळोच करा। हाव नी। अरे इंग्रजेन दबाळो गोरमाटी। शाबास। आई साधा सुधा गोरमाटी कोनी। हा। इंग्रजे सोबत टक्कर लेवाळो गोरमाटी। वा। आणि इंग्रजेन चालता चालता दबा दिनो गोरमाटी। हा, हा। इंग्रज पेटे मारो डाव कोनी छोडो महाराज। कोनी रे। इंग्रज जाता जाता ये गोरमाटी पे एक कलम लगो। वा। गोरमाटी समाज लुटारू छ। शाबास। गोरमाटी समाज दरोडेखोर छ। वा, वा, वा। गोरमाटी समाज डाको पाडेवाळो छ। हा, हा। अहो, केस आबे ताणी आपणे परे निकळी कोनी। वा। कारण हमार बाल बच्चा नॉन क्रिमिनल दाखला लाग छ। हा। आणि नॉन क्रिमिनल दाखला जते ताणी लागेनी, वते ताणी हमार बाल बच्चान आंग एंट्री छेनी, एंट्री। छेनी। कारण देशे सारू रेड नाको लोई बळ जारा रे। वा। आपलो विचार का छे? आपलो विचार का? छेनी। देशे सारू रेड नाको लोई बळ जारा रे। आपलो विचार। देशे सारू रेड नाको लोई बळ जारा रे। आपलो विचार का छे? ए, दाढी पाडी। अरे भाई। दाढी। अरे बाबा। एक एक शस्त्र किदे ते निर्माण। वा, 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 वा। वो इंग्रजना वो भारत रे माई। वे इंग्रजेन दबाय। हा। दबाय जण। वा। आपणे पर कदर किदो तो एकलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कदर किदो। रेफरी उभर गो। हा। आंबेडकर कदर किदो। हा। आणि आंबेडकर र जण पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान र। शाबास। पण आंबेडकर साहेब पंतप्रधान केला गो साहेब, हा बंजारा समाज जर चोरी करत असेल तर पोटासाठी करतो हो। वा। हा बंजारा समाज मेहनती आहे। हा बा। हा बंजारा समाज घाम गाळणारा आहे। वा, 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 वा। याच्यावर कलम पडली साहेब, ही कलम करून टाका। जण पंडित जवाहरलाल नेहरू को, वा। बंजारा भास्करेम लखमेलो छ एक कवी। हा। बंजारा भास्करेम एक कवी लखमेलो छ। शाबास रे। वो नेहरू को कच, हा। बाबासाहेब, काई? हा समाज जर इंग्रजाला पळवून लावत असेल, वा, वा, वा। हा समाज जर इंग्रजासोबत सामना करत असेल, शाबास। हा समाज इंग्रजांना भारतातून पळवून लावत जात असेल, हा, हा। तर उद्या आमची गादी आमच्या हातात राहील का? वा। खोसले गेलो। हावनी। करताणी सतनाम सामळताणी अबेताणी प्रतिसाद किदे, ध्यान देन तम सामळे, एर बदल तमार कोटी कोटी आभार व्यक्त करू छु। आणि अब लगेच हमार राहुल महाराजेन म विनंती करेवाळो छु की मन थोडा घणो दूर जायच, मन तम छुट्टी करियो। आत्री दया। वा। धर्म लीनता ये गळे। चरण जळो भवसागर तरता। माडी ना। हाथ छोड़ दे रो। वेली बो। सेवा भाया। फाटी फूटी झोपडे। वा। लारी बाप तारी सेवा। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र।